अउ माई कोठी धान ला हेरते हे। आय, ये घर के मन कोंदी का सुनात नहीं हे? अरे कोंदी नहीं बे, भैरी हे। छेरछेरा डोकरी। अउ पिकनिक में हमन खाबो बोकरी। अरे जय हो डोकरी, जय हो तोर, तोर बोरी के धान ला मोर झोला में जोर, छेरछेरा। ले दे म डार। चुप गा निपोरवा हो। अभी छेरछेरा गीत ला गायच नहीं हंव अउ धान मांगथव गा। अई हाँ भौजी, भुला गे रहेन वो। ये ददा, हमला तो नहीं आय। अउ तोला बे पकलू? अब महू तो नहीं आय भाई। मैं ह दे गाना गात हंव, तुमन ह छक्का कस ताली बजाहू। अब ले ठीक हे गा। तरहरी नाना मोर नाना सुवाना छेरछेरा ला मांगबो। ये तरहरी नाना मोर नाना सुवाना छेरछेरा ला मांगबो। अउ नहीं दिही तेला नंगत के बखानबो। नंगत के बखानबो, नंगत के बखानबो। ये लीम के डारा रे टूट गे, अउ हमर किसा हा पूर गे। बोल दे घुंघरू वाले बाबा की जय। का साग खाय हस बे? मार बिकट बस्सात हे। मैं भाई सस्ता टिकाऊ मुरई साग तो खाय हंव। अबे बस्सात हे बे एकदम पदैन पदैन। ये डोकरी मोठल्ली ते कांदा ला खाये, शक्कर चाय पत्ती डार के मोर बर चाय ते बनाये। आज तो मजा आ जाही रे, घुलन घुलन के चाय पीहूं। आम चकम चकम चकम। अरे वाह, का मस्त चाय बनाय हे डोकरी, तोर चाय ला पी के मोर चोला तर गे वो। ये भले मोठल्ली हवस वो, भले मोठल्ली हवस ना, फेर माँ कसम डोकरी, एक नंबर के दिल वाली हवस वो। आम, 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 आम। ये अतने बर मोर जी कुवाथे, मैं ह पीहूं कहिके मोठल्ली डोकरी सो चाय ला बनवाय हंव, तेला डबल रोटी पी देथे। याम चकम चकम चकम। चाय पीबो रे संगी, चाय पीबो ना। चाय के संग मा डबल रोटी बोर के, चाय पीबो रे संगी, चाय पीबो ना। मैं चाय के दीवाना। त संगवारी हो, मोरे सही कोन कोन चाय के संग मा डबल रोटी, टोस, मुर्रा खाथव कि नहीं, तेला नीचे कमेंट बॉक्स में बताहू। चाय मा बोर के खाथंव मैं ह टोस ला। अरे कढ़ी, देख तो जी छुट्टा भोभला रे, अकेला अकेला डबल रोटी चाय पियत हे। अरे हव रे पकलू, ए सारा भोभला टकलू ह, हमन ह खाथन त सारा मांग मांग के खाथे, एती बर अपन ह अकेला खावत हे। अरे ए भोभला, का करत हस रे? देख ले साले जी छुट्टा मन कहाँ कहाँ ले आगे खाय पिए के टाइम मा। अरे, तुमन हरव बे पकलू? हव रे, हमन हरन। कइसे रे, बिन्ना बिन्ना ले अपन घर के रास्ता भुला गे हव का रे? हमर घर आ गे हव? हमन रद्दा नहीं भुलान बे, हमन तो तोरे घर आए हन चाय पिए बर। का निपोर के चाय? एती मोरे बर चाय नहीं हे, त तुमन ला का निपोर के चाय पियाहूं? त तैं पियत रहे तेन काय बे, कुकुर के मुते। अब चाय बे। त उही मा के देन तबे। काबर दूं रे? एती मोर डोकरी दाई ह लटपट मोरे पुरती बनाइस हे। वो भी घुलन घुलन के रोय होता। लेन त का होगे भाई? थोर थोर उही मा के हमू मन ल दे दे। काबर दूं रे? वो लइका के छट्ठी मा आए का तुमन? तेन तुमन ला मैं चाय दूं? अरे नहीं पिया त झन पिया न बे। फेर आप काबर गोठियाथस? अई तुमन हरव बेटा पकलू। हव हमन तानो का होगे? मैं तुमन ला कोन कुकुर भूंकत हे कहिके मैं खेदारे बर आ रहे हों रे। चुप मोठली डोकरी, हमर कौआ कस आवाज ह तोला कुकुर भूंके कस लागथे। ये सॉरी बेटा, गलती से मिस्टेक हो गे रे। ये पकलू बेटा, तुमन चाय पीहू का रे? आय, ये डोकरी ल का होगे भाई पकलू? अपन कौआ कस आवाज म आनी बानी के बखानथे तेन। आज बड़ा प्यार से चाय पिए बर पूछत हे हमन ला। बात तो सही कहत हस भाई कढ़ी। कइसे पीहू धन नइ पियव रे? हव दाई पीबो। त ए मेर का खड़े हव रे? जाव अपन घर ले पी के आहू। अब भाई के दाई नइ पियंव मैं वो, आज उपास हंव। अरे पकलू, मोला एक बात समझ नहीं आत रे। का बात हे रे? अरे तुमन ला बिहनिया बिहनिया ले घर ले निकाल दे का रे? अपन बोरिया बिस्तर धर के गली गली घूमत हव। चुप हे, हमन ला निकाले नहीं हे, हमन खुदे निकले हन छेरछेरा मांगे बर। अई, आज छेरछेरा रे? हाँ बे, चल जाबे त मांगे बर। मोर निपोर नहीं जा रे, गली गली कुकुर कस घूमे बर। नहीं जात त कांदा खाबे, हमला काहे? अरे चल ना भाई भोभला, अरे शाम का धान ला बेच के ना कुकरी पार्टी करबो रे। आय का कहे हो? कुकरी पार्टी करहू रे? अरे हाँ रे। त चलन त भाई महू जाहूं यार। अबे त धान ला का अपन मुड़ी में झोंकाबे? जा एको ठे बोरी नहीं तो झोला धर के आ। हाँ बे आथंव। ए दाई, झोला कती वो? अरे जा ना रे, खोली म तो होही। चला रे छेरछेरा। अरे बेटा हो, रुका ना रे। अब तोला का होगे वो? अब जात हव त हमरो घर का झोंका लेव ना रे, कहाँ जाहू? ले नान त वो। छेरछेरा। अब माई कोठी धान हेरते हे। चलो जाबो छेर छेरछेरा डोकरी। अब पिकनिक में हमन खाबो बोकरी। चुप रे भड़वा हो। तारे बर छोड़ के पानी गोठियाथव। दे एमा डाल डोकरी। अले टूरा, तोर मुख ला टार। ये डोकरी दाई, भोभला के दाई, तैं हा छेरछेरा ते देना वो। यारे पसर पसर धान ला डोकरी, मोर झोला म भरना वो। अरे एती बर आ ना भड़ुआ, तभे दूं। आले पकलू, आ तोर बाबू टकलू। अरे जय हो डोकरी, जय हो तोर, तोर बोरी के धान ला मोर झोला म जोर छेरछेरा। आले रे भड़ुआ, अउ तोर बाबू कलुआ। छेरछेरा मांगे जाबो गा। छेरछेरा। अउ माई कोठी धान हे छेरछेरा। आय, ये घर के मन कोंदी का सुनात नहीं हे। अरे कोंदी नहीं बे, भैरी हे। अरे हाँ, हाँ, उसने, उसने। लेवा चला रे, एक पइत अउ चिल्लावा। ये छेरी के छेरा, छेर बरतनिन छेरछेरा। अउ माई कोठी के धान ला हे छेरछेरा। अरे अरन बरन कोदो दरन। जब देबे तब भेटन। अरे अरन बरन कोदो दरन। जब देबे तब भेटन। मैं का बताऊं मन ला रे? निपोरे ते चिल्ला चिल्ला के मोर टोटा सुखा गे। फेर इमन निकलत नहीं हे घर ले। अरे भोभला भाई ते भैया अपन जीव मत कउवा। अब मैं बलात हूँ। तो चुप तो चुप रह। तैं बला सकबे मार। निपोरे ती तोर चिल्लाय ले, एक ठा पत्ता तक नहीं हालय। एक आदमी आही मार। अरे ते चुप न रे भाई, मैं तो चिल्लात हूँ। ले चिल्ला रे। कोन हव गा घर मा? ओ दे तुंहर धान ला चोरावत हे। कोन हे भड़ुआ मन चोरावत हे? उखर छाती म हार्वेस्टर चलवाहूं तेन मन हा। कइसे वो? ओतना बेरा चिल्लात रहेन त निकले के नाम नहीं लेत रहेव। अउ अभी ये दे, एक कन कहेन, धान ला चोरावत हे वो कहेन। तब हमारा लकर धकर निकल के कोन चोराथे भड़ुआ मन कहिके। मैं तुमन ला का बताऊं गुड्डू हो, कल मुरई साग खाय रहेंव गा। खाय हस त बने करे हस, फेर हमला काबर बतात हस? अरे गुड्डू हो, जेतना बेर ले खाय हंव तेतना बेर ले दिन भर सेप्टिक दौड़ात रे। दिन भर के सेप्टिक जवई मा पूरा शरीर एकदम लस्त पर गे गा, पूरा नट बोल्ट ढिला गे हे। त धान दे के हिम्मत हे कि नहीं वो? धान हमी मन निकालेन अपन हाथ मा। नहीं दादा। कइसे वो भौजी? तोला ये भोभला डोन ऊपर भरोसा नहीं हे वो? नहीं दादा, डउका जात ऊपर भरोसा नहीं करना चाही। ले चल ठीक हे त निपोरी, ले दे मा डार। चुप गा निपोरवा हो, अभी छेरछेरा गीत ला गायच नहीं हंव, अउ धान मांगथव गा। आई हाँ भौजी, भुला गे रहेन वो। ये भौजी हे तो छेरछेरा गीत गाय ल कहाथे बे। चला गावा, कोन ला आथे ता। ये दादा, हमला तो नहीं आय। अउ तोला बे पकलू? अब महू तो नहीं आय भाई। पात्र की रहा हो, तुमन ह एकदमे गोबर चोता हो रे, कुछु नहीं आय तुमन ला। अब कइसे करबो भोभला भाई? कइसे करबो का? मैं ह दे गाना गात हंव, तुमन ह छक्का कस ताली बजाहू। अब ले ठीक हे गा। ये बोरी ल धर तो भौजी, इही में रख देन गुड्डू। तरहरी नाना मोर नाना सुवाना छेरछेरा ला मांगबो। ये तरहरी नाना मोर नाना सुवाना छेरछेरा ला मांगबो। ये गली गली घर म जाके छेरछेरा ला मांगबो। ये गली गली घर म जाके छेरछेरा ला मांगबो। ये झउहा झउहा टोपली टोपली छेरछेरा ला मांगबो। ये झउहा झउहा टोपली टोपली छेरछेरा ला मांगबो। अउ नइ दिही तेला नंगत के बखानबो। नंगत के बखानबो, नंगत के बखानबो। ये छेरिक छेरा, छेरिक छेरा, छेरिक छेरा। ये छेरिक छेरा, छेरिक छेरा, छेरिक छेरा। ये लीम के डारा रे टूट गे, अउ हमर किसा हा पूर गे। बोल दे छेरकिन दाई की जय। ये दे भौजी, छेरछेरा गीत ला गा डरेन। अब हमर दान दक्षिणा निकाल। कइसे गा निपोरवा हो, छेरछेरा गीत ला एक कन गाय हो। त एक कन नइ गाबो त अउ कते कन गाबो भौजी? हमन ह छेरछेरा मांगे बर आए हन। तुंहर घर के छट्ठी म नइ आए हन कि रात भर सोहर गीत गा गा के तुमन नचवाबो। टार गा निपोरवा हो, तुमन कइसे कइसे मजाक करथव। ये फर गे चुरचुटिया लहस गे डारा, अउ जल्दी हमला छेरछेरा दे भौजी, जाबो दूसर पारा। अरे वो निपोरवा हो। ले डार भौजी, बने मुठा मुठा डालबे। छेरछेरा। अउ माई कोठी धान हे छेरछेरा। ये जय हो गौटनिन जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, छेरछेरा मंगाथन गली गली खोर, छेरछेरा। छेरछेरा। ये जय हो गौटनिन जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, भोभला डोन गली मा खड़े हे तोर, आके हमन ला धान दे छेरछेरा। छेरछेरा। पाकलू भाई, आजकल के मनखे मन ला हो का गे हे? हमन इंखर दुवारी मा के कुकुर कस भूंकत हन। अउ इमन ह घर ले बाहिर निकले के नामे नइ लेथे। अरे नइ निकलथे त झन निकले। अबे करही तहूं एकदम कोदू कस बात करथस बे। इमन घर ले नइ निकलही त छेरछेरा कोन दिही? तोर बाबू ह? अबे पहिली मोर बात तो सुन। का निपोर ला सुनही, अबे गोठियाथस तेला। पकलू भाई, तहीं एला समझा यार। अरे भोभला भाई, सुन तो ले एखर बात ला, कहना का चाहत तेला। ले बोल रे, की रहा? एती सुन मोर बात ला। हमन ह एतना कांक कांक के चिल्लाथन, तभो ले कोई आत नहीं हे ना। अरे हाँ रे, की रहा? त चला हमन एक काम करथन, ओदे बोरा म धान माढ़े तेला धर के, एमे ले छू लंबा हो जाथन। अरे वाह, अरे वाह, एक नंबर दिमाग बताए भाई करही, अउ तोरो दांत ह मोरे सही सरही। अरे पगला हो, तब काखर इंतजार करत हव बे? चला वो धान के बोरी धरथन, अउ एमे ले खसकथन। बोल दे घुंघरू वाले बाबा की जय। कइसे उठत नहीं हे बोरी हा? अरे भोभला, ए बोरी बहुत गरू हे रे, तभे हमर से उठत नहीं हे हा। अब गरू हे कइसे करबो यार? एक तो कोशिश कर लेथन। काबर के पहिली जमाना के सियान मन कहे हे, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, बस ओखर बेइज्जती होती है। चुप बे, कुछ भी बोलथच। एती धान के बोरी उठाए बर नहीं। अरे हाव ना बे, उठात तो हंव। अरे बोल दे परेतिन भौजी की जय। हत बे साले भोभला, पूरा कार्बन डाइऑक्साइड फैला दे। चुप बे, ओ तुम हंसथच। मैं का करों भाई, पीछे कोती निकल गे ता। का साग खाहच बे? मार बिकट बस्सात हे। मैं ना भाई, सस्ता टिकाऊ मुरई साग तो खाए हंव। अबे बस्सात हे बे, एकदम पदैन पदैन। अब मैं नहीं उठा सकंव भाई, मोर पास जितना भी चार्जिंग रहिस तेन पीछे कोती निकल गे। तब कइसे करबो रे? अब कइसे करहू तेला तुम जानो, तुंहर काम जाने। चला तेखर ले अब एक काम करथन, ए बोरी ल ओही में लेके पसर म डालथन इही म, जउने 4-5 किलो डल जाही। तो लाओ ना गुड्डू, मेरा थोथना क्यों देख रहे हो? कोन हो जी गुड्डू हो, छेरछेरा मांगे बर आए का? आय, कइसे चिटपोट निकलथा तुमन ह गा? अब, हाव गा, मांगे बर आयन छेरछेरा। लेवा त आवा झोंका लेवा। त ले त सियान, दे बोरी म दे। के झन के दंव गा? तीन झन के दे सियान। अच्छा। एक, दू, अबे दे तीन। होगे गुड्डू हो तोर तीन झन के। सियान, मैं तोला एक बात पूछना चाहत हंव। हाँ, पूछ ना छोटू। ए आज छेरछेरा तिहार म ये बाहिर म बोरा बोरा धान ला काखर भरोसा म रखे हव गा? कोनो चोरा लिही ता? ये देखर भरोसा म रखे हन गा। चलो जाबो छेर। अरे दादा रे, सीसीटीवी कैमरा। आय, तुमन अपन मुंह कइसे फाड़ दे हव गुड्डू हो? नासिक घुसर जाही। हमला माफ कर बे गा सियान, हमन ह ना तोर धान ला चोरा ले हन, तेन याद रहिस ता। अबे करही, ए सियान के धान ला वापस कर, जितना निकाले हन तेतना ला। अब, हाँ, वापस करत हंव। तुंहर जान पहचान म एको झन सीसीटीवी कैमरा फिट करिया होही ता बताहू गा। कनेक्शन करवाना हे, कनेक्शन नहीं होय हे अभी। का?